जय जोहार, मैं अमन आप मन के स्वागत करत हौं न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। ए समय के बड़े खबर के बात करबो, छत्तीसगढ़ शासन के जेन कैबिनेट के बैठक चलत रहिस हे, तेन ह संपन्न हो चुके हे। ये बैठक के बाद बड़े-बड़े निर्णय निकल के सामने आए हे, जेन म सबले बड़े निर्णय फिलहाल ये हे कि जेन स्कूल ह अभी तक बंद रहिस हे कोरोना संक्रमण के कारण, तेन ह आगे भी बंद रखे जाही। अभी ओकर खुले से संबंधित कोई फैसला नहीं करे जाए। ए साल के जेन राज्योत्सव हे, तेकर आयोजन नहीं करे जाही। यहू एक बड़े फैसला निकल के आगू आए हे। केंद्र के कृषि कानून जेन हे, तेन ला राज्य म लागू नहीं करे जाए, राज्य म अपन कृषि कानून बनाए जाही। ये सबले बड़े एक ठी खबर आज के निकल के आए हे, जेन फैसला बैठक म लिए गए हे। कांग्रेस सरकार ह पूरा देश भर म जगह-जगह कृषि कानून के विरोध म रहिस हे, तेकर बाद ये बड़े फैसला राज्य सरकार द्वारा लिए गए हे कि जेन कृषि कानून केंद्र ह बनाए हे संशोधित करके, तेन ह छत्तीसगढ़ राज्य म लागू नइ करे जाए। इहां बर कृषि कानून अलग से राज्य सरकार द्वारा बनाए जाही। एकर संगे संग बात करे जाए तो जेन सांस्कृतिक और सामाजिक कार्यक्रम हे, तेकर ऊपर भी अभी जेन सीमा हे, उहाँ संख्या के, तेन ला जारी रखे जाही। बड़े आयोजन के अभी तक अनुमति नहीं दिए गए हे। छत्तीसगढ़ राज्य औषधि पादप बोर्ड ला पुनर्भाषित करके छत्तीसगढ़ आदिवासी स्थानीय परंपरा एवं औषधि पादप बोर्ड के नाम से पुनर्गठित करे जाए के फैसला बैठक म लिए गए हे। एकर संगे संग छत्तीसगढ़ के औद्योगिक भूमि एवं प्रबंधन नियम के संशोधन के प्रस्ताव करे गए हे। औद्योगिक नीति 2019-2024 के तहत बायोएथेनॉल हेतु जेन हस्ताक्षरित 6 माह के अंदर उत्पादन के समय सीमा रहिस हे, तेन ला 6 माह के स्थान म 18 माह तक बढ़ा दिए गए। औद्योगिक नीति म संशोधन करे के अनुमोदन ये बैठक म करे गए हे। एकर संगे संग जेन राज्य खाद्य प्रसंस्करण मिशन योजना हे, तेन ला 31 अक्टूबर 2024 तक छत्तीसगढ़ म लागू कर दिए गए हे। छत्तीसगढ़ म जलवायु परिवर्तन विभाग अउ वन विभाग के परिवर्तन के नाम के अनुमोदन करे गए हे। एकर संगे संग अनुसूचित जाति विकास प्राधिकरण निधि नियम के प्रारूप के अनुमोदन करे गए हे। तो ये प्रकार से ये पूरा बैठक म बड़े-बड़े निर्णय निकल के आगू आए हे, जेन म सबसे जेन महत्वपूर्ण निर्णय हे, जेन ह जनहित बर हे, सामान्य जनता बर देखे जाए तो यही हे कि स्कूल नहीं खुले। एकर साथ म जेन कृषि कानून जेन हे केंद्र के द्वारा बनाए हुए, तेन ला छत्तीसगढ़ म लागू नहीं करे जाए। राज्य ह अपन स्वयं के कृषि कानून बनाही, तेन ला छत्तीसगढ़ राज्य म लागू करे जाही। अभी रुकत हन एक ठी छोटकन ब्रेक बर, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।